نحمده و نصلی و نصلیم على رسوله الكریم اما بعد فاعوذ بالله من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم ہر طرح جوا کھان ان رحیم اے کریم رب جل جلال ہو جلائے جے کو اکیلو عبادت جلائقہ ہے پان عطا کریتو ऐं पाण ई चवे थो त मुंहिंजो शुक्रु अदा करियो वर वरी असा जे असां शुकुरु अदा करियूं त उहो वरी वधाए करे ॾिए थो असां जेकॾहिं हुनखे करीम मञूं था त करीमी उहा थो अता करे जो असांजा अकुल दंग रहिजी पाण ई रहीम आहे पर जॾहिं असांखे रहीमी जी रुॻो असां अर्ज़ु करियूंसि पंहिंजे शाने रहीमी जे तुफ़ेल रहम फरमा अहिड़ा रहम थो करे अहिड़ा कर्म थो करे जो असांजी औक़ात असांजी सोचु असांजी समुझ असांजी इदराक उते पूॼी नथी सघे पई अहिड़े करीम जी वाखाण अहिड़े महिरबानी जी वाखाण अहिड़े रहीम जी, जी वाखाण ऐं लखे करोड़े दरूदो सलाम अलाह तबारक वाताला जे आख़िरी नबी ऐं समूरनि नबियनि जे सरदार हज़रत मुहम्मद सलाहु वलह वसलम जन जी ज़ात ते ऐं सदन आल ऐं असहाब सॻोरनि ते सिंध टीवी जो प्रोग्राम रोशनी जे वाट जे तमामु नाज़रीन ऐं सामाइन जी ख़िदमत में असलम वरहमतु लबरकात आऊं जो मेज़बान आबुल हसन अब्दुल ख़ालिक़ादरी अॼु सुबुह जी सदा उन करीम रब जल जलाल हू बारगाह में तो ए मुझा मेहरबान मौला ये असजा करीम रब ए मा पी तो सदे कायनत में सब खाबानी करा मुझा अल्लाह के तुझी मेहरबानी जो मुतलाशीन तुंहिंजी महिरबानीनि जे लाइ सदाऊं ॾियनि था पिया जंहिंजा घर उजड़ी विया बरसातुनि में जंहिंजा धंधा ख़तमु थी विया उन्हनि सभिनी ते बि महिरबानी फ़र्मा उन जी सदकी में असांजे ॿचिड़नि ते ऐं तमामु नाज़रीन ऐं सामायुनि जे ॿचड़नि ते घर भातियुनि ते ख़ुशूसी रहनो करऊं फ़र्मा इन दुआ सां गुज़ारिश अॼु असांजो जेको टॉपिक आहे उन ते अलामा साहब जेके असां वटि तशरी वठी अचनि था पिया इन्हनि खे असां इहेई टॉपिक चूज़ इन जे करे कया आहिनि त अलाह पाक जंहिंखे जेका सलाहियत ॾिए उनखां उहो फ़ाइदो वठणु ज़रूरी आहे लिहाज़ा अलाह तबारकाल पैदा कयो न पैदा करण खां पोइ असां मुस्लमाननि ते सभ खां पहिरियों फर्ज़ु जेको आहे उहो नमाज़ फरमायो अथई उहा नमाज़ जेका हर दौर जे हर नबी ऐं रसूल अदाकी अंदाज़ मुख़्तलिफ़ु हुयो असांखे उन समूरियूं इबादतूं पंजाह नमाज़ुनि जो सवाबु पंजनि में ॾिनो ऐं समूरी जाम कयईं कुंतुम खैरजीफी तमाम कायन में जी उमतू आयु अरब फरमायतु सभी तफजल आया तुम बेहतरीन आव मनसबाता फरमायम जी रसूलन शरीय आंदी नबीन पैरवी कराई हाँ वह नेक दावत बुराई का मना कर जिम्मेदारी दिनी है अल्लाह ईमान रखो असो जो फर्ज नमाज आए उन टॉपिक जी नमाज असा अल्लाह ताली समूरी इबादत जो तत्व आगर नमाज तू टॉपिक घुर्ज पर अस नमाज़ ए साइंस तहक़ीक कुछ कलाम करण जो कोशिश क्या सू बेहतरीन मौजूद से या असम इस्लाम के बेहतरीन इस्लामिक स्कॉलर एम्फिल स्कॉलर ए बेहतरीन आलिम दीन अमामा शाहजेब राजपर साहब के मद कयो आहे जेके असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी, वठी आया खे न भलीकार चवां थो वठी आयां अलाह पाक जे इल्म में अमल में अञा वधीक इज़ाफ़ो ऐं बरकत उनखां पोइ नसीराबाद लाड़काणे जे भर में जेको शहरु आहे उन सां तालुक रखंदड़ असांजो बहितरीन सनाखान शौकत अली कांदोड़ो साहब तशरीफ़ वठी आयो आहे उनखे भलीकार चऊं था प्रोग्राम में तशरीफ़ वठी आया बखुबी मालूम आहे असां पंहिंजे प्रोग्राम जी शुरुआति अलाह हरबु इज़त जल जलाल हू ऐं उनजे महबूबु अलातलाम जन जी सनाखानी सां कंदा आहियूं अचो त सभ खां पहिरीं काइनात जे पालणहार जी हमद ॿुधूं उनखां पोइ गुफ़्तगु जी शुरूआति करियूं शौक़त अली कांधोड़ो साहबु हमदे बारी ताला पेश करण जी सादत हासिलु करियो

बादल जको रद की खेवण चमकी खूब बरसी आब जो अल्लाह खूब बरसी आब जो अल्लाह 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 हो जग में जारी ज़िकिर वारी थी प्यारी ता त हो अल अल अलाह अल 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 अलाह अलाह आफताबो महताबो को कोकबो ऐं फलकारो महताबो को कबो ऐ फल के याद चमक ऐ ही रोशनिया चमका ऐ ही रोशनिया इस मुरब जो परतों अल्लाह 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 हो जग में जारी

मद मिठे मन ठार जे याद दिल में आवली मोहम मद मिठे मन ठार जे आवसी वयो दिल में दिल बल आवसी वयो दिल में दिल दिलबल ही मुझे में हूं बहो अल्लाह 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 हो जग में जारी

खूब इलम हासिल करजा माऊँ अलम साहब सब का पैं इब्तदा इनते करूँ तो इस्लाम के नज़र में साइंस की हैसियत है बिस्मिल्लामरिम सब का पैरियाँ तो अवजो अ पूरी टीम है जो तमाम घड़ो शुक्रगुज़ार तफो बीहर अस मधु कैग्राम में असो सोच इस्लाम है जैसे अस चाहूँ इस्लाम की नज़र में ऐसे अच्छा है सब का पैर अस इस इस्लाम के थोड़ो वाजे कर तो इस्लाम मतलब छा इस्लाम मतलब बड़े एक एक इंसान होने होने नातेसूँ इस्लाम जै क चवंदा तो बारे में इस्लाम मतलब ब कुरान या, या रसूल्ला जो फरमान असल तो अल्लाह तबारक वाल ही रसूल्ला पर अल्लाह तबारकवाल बर रास आम इंसान की पुज ना है रसाई ना इन्ह करल्लाकुम या तो रसूल की थ्रू ही अस चवी कैं श में जी इस्लाम की नजर में हैसियत है इनका मतलब यो है तसुल्ला में राय छाए या कुरान इन बारे में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इल्म जे बारे में ऐसा गाल क्यों तवल्लम का मालम तकुन तालम सुभान अल्लाह तमाम अव्वलीन व आखरीन जे को इल्म सबनी किया है सबनी जो जे को मजमू आ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जरे बराबर इल्म वाह वाह सुभान अल्लाह रसूलुल्लाह जे इल्म जी या शान कुरान पाक जे नबी भी अचे वया सब ان مخلوق پوری مخلوق جکاب آهي هڪ لفظ ۾ الله کي سوا سب اچي آي هئي انن سبني جو سمورو سمورو علم رسول الله صلى الله عليه وسلم جو حضرت محمد صلى الله عليه وسلم خاتم النبين صلى الله عليه وسلم جي علم جو هڪڙو ذرو هڪڙو

इस्लाम असमझ तो इस्लाम जोड़ो मतलब रसूल्लाह की ज़ात आयो मतलब कुरान मजीद वाह यानि जडे चवी तो इस्लाम मतलब रसूलुल्लाह ुर्लाह के इल्मी मकान शान की अस गाल्ह् क्यों तो उन्हें ज़ में अ दुनिया के हर हर एक जर्रे जी, जी की कुछ भी है प्लस माइनस पॉजिटिव नेगेटिव जी भी तुम गाल उहा सभु शइ जो बयान आहे सुभाणे उनजा तिबी उनजा समाजी उनजा मुआशरती उनजा साइंसी उनजा जॉग्राफ़ी उनजा मैथामैटिकल कहिड़े पहलू सां उन ते तव्हां गुफ़्तगु कयो उनजी हर एतबार सां उन में वज़ाहत मौजूदु आहे बसि फ़र्क़ु एतिरो आहे त या उन्हनि जी ॾिनल तालीमात

बस फर्क के तो कढ़ण वारो केर के तो कढ़ण वारे सलाहियत मुनसिरा बस, बस कढ़ण वारे जी सलाहियत ही बई संड्र संड्र मा पा लफ्ज इस्तेमाल नथो के बे संड्र महदूद संड्रो संड्र महदूद ही बई सा महदूद दू मुराद उन जी हद दा हद दा लिमिट आ खत्म थी विंदो लिमिटेड आ हिनन बिनिन शय जे अंदर यानी रसूल अल्लाह जी जात जे अंदर ए कुरान पाक जे अंदर अल्लाह तबाराक व तआला इल्म जूं एत्रु

पाण जॾहिं शाम जे इस्तिजा खाननि में विया वाशरूमनि में विया ॾिठनि त जेको वाशरूम जो रुख हो जेको तर्फ़ु हो उहो क़िबले जे तरफ़ हो ॿाहिरि निकिरी विया استعمال कोन कनि पुछो तव्हांजे माण्हुनि जी मेज़बानी पिए कई या जेकी तिजारत जी जेकी जॻह ई काफ़िले जी, जी। छा थियो वाशरूम सही न आहे नबी सली अलसलम इन तरीक़े सां असांखे वग़ैरह करण कर, कर, मना कयो आहे चवंदा इहो कहिड़ो

अधूरो नए तो दीन इस्लाम जी या सुनहरी या दीन इस्लाम जी ता ये सगो था तो ए मतलब खुली तालीमात ही आम, आम दीन वांगुर आम बल्कि दीन अल्लाह शे इस्तेमाल ही ना थी, थी, थी। मजहब चवन इस्लाम ला दीन इस्तेमाल दिन की भीड़ी वजह अव मजहब मज़हबड़ो मखसूस पैटर्न मखसूस तरीक़ेक तुम तो ये इस्लाम के बारे में हमेशा यह लफ्ज़ इस्तेमाल किया दीन इन दीन इन दा इल इस्लाम के कया त बेशक अलाह जे नज़दीक जेको दीन आहे उहो सिर्फ़ु इस्लामु आहे छाजे करे दीन जे अंदरु ज़िंदगीअ जे हर हिकु शोभे हर हिकु हिसे जे बारे में मुकमलु तालीमात हूंदी आहे असां जॾहिं दीन इस्लाम खे ॾिसूं था त दीन इस्लाम जे अंदरु असांजी मुआशरती ज़िंदगी बि आहे असांजी समाजी ज़िंदगी बि आहे असांजी तालिमी ज़िंदगी बि आहे असांजी साइंसी ज़िंदगी बि आहे आई जिंदगी में हलिया वनो तमाम शयारे में तलीमा मौजूदा बल्कि ती अ कमाल गाल बुदाये मशहूर आलिम दीन जो मशहूर फरमाना उनछ तो मजिद की सब का बेहतरीन तफसीर है कैं बेहतरीन तफसीर कुराने मजीद जो अज का वी नबी अललासलम के दौरान वी चौदह सौ साल साढ़ा चौदह सौ साल तक गुजरने लगा तो पा सगोड़न कुछ तफीर कई सहाबा कई પો એકડો લગી મતલબ લગાતાર તફસીર હોઈ દી રહો તો સવાલ કયો નખા તો સબકા બેહતરીન તફસીર કુરાન પકજી કેડી આ પણ તમામ ખુસર જવાબ દેન જકી આસા કુછ દી પેર એકડે سلسلے મે ગાલ કહી ઉને જે તરફ ઈશારો કેન તો કુરાન પકજી બેહતરીન તફસીર जमानો પાણા वक़्तु थियो आहे तव्हां ॾिसंदा रहो सिंध टीवी प्रोग्राम जी वाट असांजो वरूं भलीकाराज़रीन ॾिसी रहियां सिंध टीवी प्रोग्राम आहे रोशनी जी वाट ऐं असांजो जेको मौज़ू आहे उहो ईअं सम्झो त असांजे वस खां ॿाहिरि आहे त असां एतिरे वक़्त में कीअं पूरो करियूं पोइ बि कोशिशि कयूं त अला पाक मदद फरमाईंदो अला मसब इन खे हाणे तव्हां जेकी त तमीदी कलमात जेके दिबाचे में बयानु कया हाणे हुनखे तव्हां अचे एंड करियो त इस्लाम जी नज़र में साइंस जी हैसियत छा आहे त पोइ असां इन टॉपिक ते अॻिते हलूं बिल्कुलु असां जे ख़ुलासे तौर ते अर्ज़ु कयूं इस्लाम साइंस जे न बिल्कुलु मुखालिफ़ आहे न बिल्कुलु साइंस जे पोयां आहे इस्लाम पहिरियां साइंस उन जे पोयां आहे जे साइंस जी काब तहक़ीक़ का बि रिसर्च को बि ओपिनिअन इस्लाम जी फेवर करे थो त इहो साइंस जो फ़ाइदो आहे त इस्लाम उनखे सपोर्ट थो करे ऐं जे साइंस जी काब तहक़ीक़ का बि रिसर्च का बि इस्लाम जे कंहिं हुकुम इस्लाम जे कंहिं शरीयत जे हुकुम जे थी

त कुझु बि ठाहींदो जेकी चेहरे जो शेप आहे मतिलब का शइ ॾिसंदी कहिड़ी शइ सुघंदी किथां ॻाल्हाइबो उहो महदूदु घुमाए फिराए अची इंसान जे शकलो सूरत ते रखंदो उन खां ॿाहिरि निकिरी नथो सघे छाजे करे साइंस जी जेकी बि साइंस जेको बि सोचींदी आहे ॾिसी सोचींदी आहे उनखे ठाहिण जी क़ौवत न आहे उहो ॾिसी ठाहींदी आहे ठाहिण वारो ठीकु आहे सर हाणे नमाज़ जा फ़वाइदातायो त पोइ अॻिते हलूं बिल्कुलु बिल्कुलु नमाज़ जे फ़ाइदो बरक़ात जे बारे में असां गुफ़्तगू कयूं ॻाल्हि खे शुरू कयूं सभ खां पहिरियां त नमाज़ जे फ़वाइद लाइ इहा शइ काफ़ी आहे त नमाज़ मुस्लमाननि ते जेकी इबादात में शयूं फ़र्ज़ थियूं सभ खां पहिरियों फ़र्ज़ु आहे इबादत में सो फर्ज़ आने की सब का अहमियत भी इन शे थे तो रोज़े माशर कयामत जी सब का पैर इबादत जै श में सुल किया वो वह नमाज आको शख़्स नमाज पढ़े तो नबी अल तु सला फरमाो तो असलाज उलमोम यानि जो शख्स नमाज पढ़ाज उन मेराज मानींदा महराज की तरह महराज मतलब योजना त तव्हां सफ़ा खुले लफ़्ज़नि में सफ़ा मुख़्तसर लफ़्ज़नि में चयो न त जंहिं जे, जे लाइ सॼी तख़लीक़ात आहे या जंहिं सॼो कुझु तखली आहे उनजो कुर्ब हासिलु थी वञे उरूज, जेको बुलंद हर बुलंदीअ खे बुलंदी ॾियण वारो आहे उन ताईं पुॼाइण वारी जेकी शइ आहे न उहा नमाज़ आहे जे असां कंहिं बि शइ खे मतिलबु इंसानु ज़िंदगी में को बि अमल करे थो त उनजो लाज़िम बात को, को मक़सदु का इंटेंशन त आहे को त आहे न एट द एंड ऑफ देट वर्क यानी उन शइ जो आख़िरी जेको रिसल्ट आहे कुझु त मिलंदो न त नमाज़ जो आख़िरी एंड ऑफ रिसल्ट आहे न उहा रॿ जी रिज़ा

पर हाज़िरी मदीन जी बच तो उ वा तो नमाज ही जेको अल्लाह तबारक व ताल बी का भी शे कुर्ब वठा शीर्ब वे का कुर्ब वठा अल्लाह तबारक जो कुर्ब तो त फराइजी पाबंदी करनी पंदी नमाज़ पढ़नी पंदी पेरा नमाज फर्ज़ पढ़नी पंदी पो नफिल नमाज से अच्छा खैर नमाज के फजीलत जे बारे में गाल कजे त नमाज नमाज़ जी नबी करीम अलैहि वसल्लम जो तमाम ही घड़ो प्यारो फरमान पा फरमानुरत नमाज़ मुझी अखियको नमाज़ पढ़े तो हकीकत में वो नबी अलातु वे तो नमाज जकीी नबी अल सलात वसलम की अखिन की थी वही सगर वसलम की तमाम घड़ी राहत महसूस थी जैं उन बानो फज़ नमाज की पाबंदी क फज़ नमाज के अदा कह सिर्फ़ इोई न जेको शख़्स नमाज़ पढ़े پڑھے تو नमाज़ी पाबंदी करे کرے تو खे کے त تا معاشرتی आहिनि न انسان इंसान खे मुआशिरो फ़ाइदो ॾिए थो ॿियो हुन सां गॾोगॾु तव्हां ॾिसो न जॾहिं हू नमाज़ पढ़णु वञे थो त इट मीन्स हू साफ़ सुथिरो थो रहे इट मीन्स त हुनखे हुनजे अंदरु टाइम मैनेजमेंट अची थी, थी वञे अॼुकल्ह ही हिकिड़ो मतिलबु मां गुफ़्तगु हलंदी त हुन ते ज़िकिर कंदुसि त नमाज़ जा, नमाज जा फ़वाइद आहिनि सिर्फ़ु फ़वाइद ते ॻाल्हि कजो त

इकड़ी अड़ी शिया जकी टाइम मैनेजमेंट सिखा दे छो नमाज के बारे में खुद कुरान मजीद में इशार फरमायो हो तो इन सलात कानत अल मुमिनीन किताबम मौक्ूत यानी बेशक नमाज मोमिनन ते मुकरर वक्त ते थे फर्ज ये इना तो जमल दिल छ ओथे पढ़े जमल दिल छ इ उथी हलेयो बरकत पड़ी चार पड़ी छ पड़ी इना मुकरर वक्त नमाज पढ़ो तो ज़िंदगी अंदर पानी टाइम मैनेजमेंट नमाज उन सिखारींदी तीन तो तो जिंदगी मैनेज क्या करनी है चलो इतना नमाज अरकान तो जो नमाज ज शराब फरैज़ वाजबात ए सुनतु ने तरफ़ वो तो पूरी नी गुफ्तु हाँ सिर्फ़ अरकान सेंसी फायदा साइंस तहक़ीक कोशिश कम्किन हो नमाज कुछ कुछ इन गुफ्तगु क्यों था तो सामिन के फायद थे उन पोग्राम अरेंज किया पूरी टीम त नमाज जहां अर्कान अब खा पैरा तो उनके समझण खे नमाज जहा अहड़ा सब खा पैरा तो तकबीर तहरीम यानी कर अल्लाह अकबर चवन सुनता तकबीर तहरीम फर्ज़

इन तरीक़े सां या औरत पंहिंजे तरीक़े सां जॾहिं हथ में ईअं मथे कंदी आहे त हीअ इंसान जे फिंगर्स जेके आङुरियूं ऐं हथ आहिनि इन्हनि जे अंदरि अंदरु हिकिड़ा रेज़ ऐं छ्वाऊं निकिरंदियूं आहिनि जॾहिं हिते टच थियूं थियनि या जिस्म जे अंदरु हीउ जेको इंसान जो दिमाग़ु आहे उन दिमाग़ खे हिकिड़ो अलर्ट थियूं जारी कनि त तुंहिंजे जिस्म जे अंदरु हाणे हिकिड़ी हरकत शुरू थियण वारी आहे तूं चार्ज थी वठि जीअं असां चवंदा आहियूं न त असां पंहिंजो हिकिड़ो अलार्म रखंदा आहियूं हिकिड़ा या वॉर्निंग हूंदा जीअं असां अक्सर सिग्नल ते ॾिठो हूंदो ਤਾਂ 그린 ਸਿਗਨਲ ਯਾ ਰੈਡ ਸਿਗਨਲ ਕਾ ਪਰ ਐਕੜੀ ਵਿੱਚ ਜੀਕੜੀ ਲਾਈਟ ਹਿੰਦੀ ਆ ਉਹ ਅਲਰਟ ਯੈਲੋ ਲਾਈਟ ਯੈਲੋ ਲਾਈਟ ਹੁੰਦਾ ਜੀ ਕਿਸਾ ਕਿ ਅਲਰਟ ਕੰਦੀ ਆ ਤਾਂ ਯਾ ਤਾਂ ਨਿਕਰਨ ਵਾਲਾ ਹੈ 그린 ਥੀਂਦੀ ਨਾ ਹੋ ਜਣੇ ਗੁਰ ਜਿਆ ਤਾਂ ਯਾਰ ਰੈਡ ਥੀਂਨੇ ਆ 그린 ਥੇ ਤਾਂ ਰੈਡ ਆ ਤੇ ਜੀਨੋ 그린 ਥੇ ਥਲੋ ਪਰ ਇਹ ਵਿੱਚੋਂ ਸਿਗਨਲ ਜੇ ਕੋ ਹੁੰਦਾ ਉਹ ਅਲਰਟ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ

त इन जे करे थी सघे थो उहो दिमाग़ु कंहिं دماغ जॻह ते मसरूफ़ हुजे उन दिमाग़ अहिड़ी जॻह ते मुंधलु हुजे अचानक तव्हां का हरकत करे विझो त तव्हांजे दिमाग़ खे को झटिको महसूसु थिए तव्हां महसूसु कयो हूंदो या त कॾहिं ॾिठो हूंदो को दोस्त जेको अचानक पंहिंजे कीअं ख़्याल में वेठो हुजे तव्हां हुनखे न पाण खां अचानक हिलायो त घणा माण्हू पंहिंजे पाण खे संभाले न सघंदा सलाम करे छो निकिरंदो आहे हुनखे पहिरियां हुनजे दिमाग़ खे पहिरियां अलर्ट न आयो वेंदो

स्टेप बाय बेप उनको प्रिपेयर किया दिमाग के सब का पैर अलर्ट हलो तकबीर निगती में हथ वह मैसेज तैयारी त्यारी तू सारी दुनिया का कट जी वन हाँ तू पैंने पान के महदूद कर वा। छो जो हा तू उन्हें जी इबादत करण वालों आई जैं तो okay, तखलीक़ किया वो मशहूर अदीसा जैमें फरमाया न मल एहसान जिबरी रसूल मल एहसान एहसान छा यानी हकीकी तौर त इबादत छाए तो पा फरमान अंत तरह यानी अल्लाह जी इबादत ला जमल शुरू थी ये तो ये, ये कर ये जो सोच तो तू तू पंज रब के दिसि तो पे पंज रब जो दीदार तो वा, वा, करी वाह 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 फाइन लम तराहु फइनहु यराक यानी जे तू पेंजो अलर्ट या पंजे माहौल खाए पेंजो पाने के इतरो फ्री नथो करे सगी पियो जो तू यो इतरो फोकस लेवल ते हलो वनी इतरो पेंजो पान के हाजिर करे सगी तमाम बड़ो फोकस है जो

एतिरो त सोचे सघो था न पंहिंजे दिमाग़ जे अंदरि एतिरी ॻाल्हि त आणे सघो था न त सोचो तव्हांखे पंहिंजो एतिरो जे ख़्यालु करे वेंदव न त बि तव्हांजी इबादत जे अंदरि तव्हांखे उहो सुकून उहा लज़त उहा चाशनी मिलंदी या उहे तव्हांखे सम्राट फ़वाइद हासिल थींदा जो तव्हांखे बि कंहिं बि शइ में हासिलु न थींदा तव्हां एतिरो फ़ोकस करे वेंदो हीअ त थी तकबीर तहरीमा जी ॻाल्हि जेको सभ खां पहिरियों फर्ज़ु हो

इन पूरे अमल खे तव्हां ॾिसंदव उन ते साइंसीअ बाद ग़ौर कंदो त साइंस असांखे थी स्टैप बाए स्टैप जेको असां अचूं था न इहे जिस्म जे हिकिड़े हिकिड़े आसाब जेके असां इंसान जा जोड़ आहिनि में इन सां हरकत पैदा थींदी बिलख़सूस जेकी सजदे वारी कैफ़ियत आहे ऐं रुखूअ कैफ़ियत आहे उन जे अंदरि इंसान जी उन तरफ़ु जेके बि असां जूं रगूं वञनि थियूं ऐं रगुनि जी रवानगी थिए थी उहा तमामु घणी जेकी आहे तेज़ थी वेंदी आहे ऐं तमामु घणो जेको आहे उन तरफ़ रवानगी वधी वेंदी आहे ऐं उनजे करे फ़ाइदो असांखे छा आहे थींदो त जेकी खून जी रवानगी ॿियनि जिस्मनि जे अंदरि थींदी आहे उहा तेज़ थी वेंदी आहे बिल जॾहिं सजदे में असां ईंदा आहियूं

उनखे कंहिं वरी पोइ ॿिए सिलसिले में असां शुरू कंदा उहा जेकी सही न आहे बल्कि ईअं खणी चइजे त किबिला रु हा उमूमनि जेके असां सजदे में माण्हू खे कुझु माण्हुनि खे उमून त न चवणु खपे कुझु माण्हुनि खे ॾिठो आहे त उहो सजदे में मतिलबु पेर ॿई मथे हवा में हूंदा आहिनि त इहो तरीक़ो ग़लति आहे

त इहे जेके आहिनि इंसान जो बिलख़सूस जेके खाधे वारी मतिलबु सजदे जी कैफ़ियत आहे रुखूअ जी कैफ़ियत आहे इन जे अंदरि इंसान जो जेको पूरो ब्लड सिस्टम आहे ब्लड सिस्टम खे तमामु घणो जेको आहे नमाज़ जे अरकान जे अंदरु फ़ाइदो मिलंदो आहे हिकिड़ी नंबर ॿियो जेके इंसान जा जोड़ आहिनि जोड़नि खे अंदरि जोड़नि जे अंदरि हरकत थींदी आहे तव्हां जो असल तरीक़ो आहे गोडन के मजबूती से पकड़वा इन बारे में एक पढ़ी जर्मन स्कॉलर हो उन्हें लिखो बिलखुसूस त इंसान जडे बेहन आ बने टाइम से एक् झुक आइम आ उन टाइम से हि जो गोदन के अंदर एक मखसूस इंसान जो सेल्स होंगे जी वह एक की यानी जगह ता हिलने की कोशिश कह पर उन्हें यह तहकीक लिखी तज बिल योगा बारे बारे में लिखो तो योगा जै तो इन श पकड़ींदा कयो त जेकी सेल्स आहिनि उहे पंहिंजी जॻह ते हरकत न कनि उन्हनि जो हुजनि ज़रूरी आहे पोइ मूं इन शइ ते गौर कयो मुंहिंजे जे हू योगा जे जौ बारे में ॿुधो असांखे त हुकुम ई इहो आहे त मज़बूतीअ पूरो चंबो फैलाए जेको आहे गोॾनि खे पकिड़े रखो मज़बूत बिल्कुलु ज़ोर अची वेंदो त इन जो फ़ाइदो इहो थींदो जेके सेल्स जंहिंजो जंहिंजी रिक्वायरमेंट इहा त इहो गोॾे में हुजनि

गुफ्तगु के बधाई ताकि अलाम साहब घने का हासिल करामा साहब बो सवाल फजर जोहर आसर मगरब इशा पंज व नमाज फर्जत जैसे असूँ फजर के वक् में इब्तदा यह पैं नमाज डी फ नमाज़ मगर उनमें रिकल चार जोहर थी तो जोहर में चार सुन्नत चार फर्ज ब सुन्नत ब नफल अलादुलस वेंद सुबह दंदामे तो असर तो 4 चार 8 मगरिब में वर इशा में त تسلسل को जो भी को खास साइंसी हवाले सा को फायदा है जी सबखा पेरया त असल है हुक्म खुदा है खुदावंदी या अल्लाह तबाराक वतआला जेको हुक्म इरशाद फरमाया त पंजे वक्त नमाज पानी या यो हुक्म असला हो पां सगरन सल्लल्लाहु अलैहि जन लुग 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 जेके रकतूं हुयूं उन्हनि जी तफ़सीलात ॿुधायूं असांखे त फर्ज़ु घणियूं आहिनि सुनत घणियूं आहिनि वाजिबु घणियूं आहिनि या मशहूरु हदीस हदीस जिबरील उन ते बि असां नथा वञूं पिया छाकाणि टाइम जी असां वटि खोट आहे उन खां पोइ हाणे असां चऊं था त छा साइंस इन जे बारे में कुझु चए थी साइंस जी जेकी तहक़ीक़ आहे साइंस थी चए त जॾहिं इंसानु निंड मां उथंदो आहे बज़ाहिर त इहो थो लॻे त छा छा ब छा आराम करे उथियो आहे त उनखे असां हिकिड़ो ले मैन ॾिसूं कॉमन माण्हू ॾिसूं हुनखे घणो घणी शइ ॾियूं घणो वज़न रखूं ताज़ो आहे ताज़ो आहे त घणी शइ ॾियूंसि पर साइंस या साईंस हिन खे फेवर नथी ॾिए साईंस ई चए त हैर हिन जो पेटु ख़ाली आहे निंडमाव थियो आहे काफ़ी देरि हिन जा जिस्मानी जेकी रगुनि जी हरकत आहे उहा बिल्कुलु हीअंर नॉर्मल आहे हिनजी जेकी ब्लड प्रैशर जेको हुनजो नॉर्मल ऐं हिन केर एतिरो बिल्कुलु ॾींहं जी इब्तिदा में घणो लोड ॾियणु घणो वज़न ॾियणु उनजी साइंस फेवर नथी करे इवन जेके साइंस जी जेकी एक्सरसाइज़ ऐं प्रैक्टिस जे बारे में जेके माण्हू लिखंदा आहिनि उन्हनि जो बि इहो चवणु आहे त सुबुह जे टाइम ते जेकी एक्सरसाइज़ करणु खपे सफ़ा लाइट करणु खपे घणी एक्सरसाइज़ करणु या पंहिंजो पाण खे सुबुह जे इब्तिदाई वक़्त में घणो थकाइणु इहो घणनि बीमारियुनि खे दावत ॾियण जे मुतरादिफ़ आहे ઘણી સાયન્સ જી જેકી તહકીકાત રિસર્ચ વધી છે હાણેસા હુકમે ખુદાવંદી દરસું તો બિલકુલ ફજ જો ટાઈમ બઝાયર મુંજી તાકે છો લેમેન ઓરસંદો ત હશાસ બશાસા છકે રખસ યા જો નવ માણુ આ ઉને જેસા નય માણુ કે કમ તો સબ કે વધી કમ ઉને કા વઠો સાયન્સ એ હુકમે ખુદાવંદી જેકે બીઓ શે ઉને મે સતા ઘોર ક્યું તો નઈ શે કે હલકી હલકી શે આસ્ત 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 ઉને કે શે કે ذہنی તોરતે તૈયાર કેવંદો ઉને કા પો ઉને શેતે बर्डन रख रख शे फ नमाज के बारे में फज के टाइम से जी नमाज रखी वही बिल्कुल लाइट रखी ब रखात सुन्नत सुन्नत अब तो हुकुम सब का पे तो फर्ज़ फर्ज। है ब रख तू फर्ज़ बस झेकर जो यार पेट खाली आ इंसान जिस्मानी तौर पर एतो प्रिपेयर ना इंसान जिसम के अंदर वह हेर रवानगी खून की गर्दिश जोश ना तो इन कर हुकूमत बिल्कुल लाइटली नमाज पढ़ लाइटली नमाज पढ़ू पेंे रब खुँ उन अल्लाह तबारक वताला जो फजल रिस्क तलाश कर कोशिश में हलिया वन अठ कल नव कल कला तकरीबन अठ जो टाइम पीरियड आ फजर का वी जो जी नमाज वक्त शुरू थे तेरे टाइम तीन इंसान पूरा एक्टिव थी तो वे उन जिसम के अंदर रत के अंदर वह रवानगी अची थी, थी वाले जिस्मानी पूरा जो पर्िपेयर आ हाँ हुकुम आयो चार फर्ज पढ़ चर سنت सुनत पढ़ سنت रकातत सुनत वरी पढ़ नफ़िल पढ़ छाजे करे हिकिड़ी سمجھو शइ अञा तव्हां सम्झो हिन ॻाल्हि खे समुझणु खपे असांखे اثر میں शइ असर में یہ असर में میں अठ रकातूं आहियूं इहेई शइ मगरिब में ऐं में त अञा वधीक आहे अच्छा इन ते हिकिड़ी अठ रकातूं मतिलबु अठ घंटनि जो जेको गेप गे आहे उन में इंसानु कयो कमकार मुख़्तलिफ़ पंहिंजी ज़िंदगी जा जेके बि उनजा उन मसरूफ़ त तो जिस्मानी तौर ते बि थकावट थी ज़हनी तौर ते बि थकावट थी मुआशरती तौर ते भी इंसान जे ज़हन में घणियूं सोचियूं आहिनि तो हुकुमु थियो सॼी शयुनि खां साइड ते अचु रिलैक्स वठि थोरो पंहिंजो आराम हर हिकु माण्हू पंहिंजे वर्कर खे पंहिंजे कमु करणु वारे खे आराम ॾिए पंहिंजो पाण आराम ॾिए ज़रूरी न आहे हू त रहीमां न इंसान पंहिंजी फ़िकिर करे न करे उमती पंहिंजी फ़िकिर करे न करे रब तबान रब तो दे रेस्ट रे त बाना तो मुझी रिस्क लायी घरवान लाँ कफालत तहत रहने मेरे तो वक् हाँ तू थोड़ा आराम वराम व कुछ टाइम दिनई एतो टाइम दिनई दह पंद्रह मिनट जो अमूमन जोह जो टाइम आह पंद्रह मिनट जै वाकई जकी नमाज जो असल तरीक़ेकार उन मुता पढ़े न बिल्कुलु ईअं चार्ज थी वेंदो रिचार्ज थी वेंदो वरी छाजे करे हिकिड़ो दफ़ो हिकिड़ी शइ चार्ज थींदी आहे ॿिए दफ़े में साॻी रिचार्ज थी त वेंदी आहे पर उहो टैम्पो अञा उन शइ में कोन ईंदो इन करे वरी थोरो पहिरां अठनि कलाकनि जो गैप आयो वरी चइनि कलाकनि जो गैप ॾिनई असांजी नमाज़ जो थी वियो थकावट आई हाणे वरी पंहिंजो पाण पहिरीं जी नमाज़ आई वरी थोरो चार्ज थी वठि टेपरी टाइम हाणे ॾींहं जो अक्सर हिसो गुज़ारे चुको आहे त सफ़ा लिमिटेड गैप आयो सफ़ा लिमिटेड गैप अची वरी मगरब जी नमाज़ अची अची वई त पंहिंजो पाण खे वरी चार्ज कर पंहिंजो पाण खे चार्ज करे हाणे घर वारनि जो टाइम हूंदो आहे उन टाइम ते रिलेक्स अची वियो हाणे उन खां पोइ ईशा खां वरी सोमाणी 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 खां वरी पोइ लंबो गैप आहे ऐं इशा जी नमाज़ जे बारे में हिकिड़ो तव्हां उमूमनि जेकी अॼु ताईं जेकी इस्लामी तौर ते पसंदि बि आहे

जेकी आहे प्रैक्टिस न कजे का बि एक्सरसाइज़ न कजे बल्कि पंहिंजो पाण खे बसि ईअं रिलेक्स रखिजे पर गुज़िश्ता पंजाह सठि सालनि खां साइंस जी हाणे जेकी तहक़ीक़ अचे थी पई उहा इहा थी चए त राति जो तक़रीबन वन माइल यानी हिकिड़ो मील जेको पैदल वॉक ज़रूरु कजे राति जी मानी खाइण खां पोइ हाणे त इशा जी रकतुनि जो हिसाबु लॻायो इशा जी रकतूं घणियूं आहिनि तक़रीबन सत्रहं खां सत्रहं रकतूं तो था। था जो तलाह तो रात वारी नमाज़ अिक्स क्य एनाज की नमाज मिक्स क्यों अलग हिसाब किताब सत्रह रकतू ए सतरह रक में एकड़े मखसूस वक्त तेह वरी रुखू में वजदे में वन वरी उथण यानि जो हूँ वन माइल साइंस अप्रोच कई है सायंसो मुशाह आ अल्लाह तबारकवत आला नि आने निज़ाम के मुताबिक जो हूँ पूरी इशाजी रकात सत्रह रखा पढ़िया अगरचे माँ अच्छा जेकी आवाम शॉर्टकट के दौर के करतना नकातू नो पाख नुकसान है इबादत की कर्ट जे कर्ट जे ने। जे जे जी नेकिन में कमी है जिसमानी तौर से फवायद में कमी है। बाकी को असानी नेक कर असान जो नेी न करबारक माल जा तो को असर ना है। तो ज राज मानी मग़रब खा का खाई छेखा लंबी नमाज़ पढ़े तवील नमाज़ पढ़े शाजी तो जी गिजात आज खान की उ पूरी लही वी मैदे खे जेको आरामु आहे उहो मुकमलु आरामु मिलंदो ऐं राति जे सुम्हण जे टाइम ते या जेको सुम्हण वारो टाइम हूंदो उन टाइम ते उनखे पूरी जेकी हज़म करणु मादे लाइ उहा शइ बिल्कुलु आसानु थी वेंदी जंहिंजे करे तव्हांखे ख़बर आहे मैदे जे बारे में फरमायो वियो आहे त मैदो जेको बीमारियुनि जी उमुल मराज़ जंहिंखे चयो मैदे जी बीमारी इर्शा की नमाज़ के पॉपर तरीक़े से तो अदा करें तमाम जी नमाज के प्रॉपर तरीके से अदा कह तो नमाज पूरी थी फरैज़ अदा थन्ा जिस्मानी तौर तुकून रही जहनी तौर से पुर सुकून रही गडोगर जे सब श हुक खुदाबंदी भीद दुनिया सवर जंदस आखिरत सवर जंदस इहो जेको आहे हिकिड़ो मतिलबु अलाह तबारकाला जे हुकम जे बारे में असां गौर कयूं त इब्तिदा खां वठी इंतिहा ताईं असांखे इहा तरतीबमतूं नज़र थी अचनि माशा सभु नमाज़ जा फ़वाइद ऐं बरकात ऐं साइंस जी जेका तहक़ीक़ आहे हाणे असांखे छो त असां परस दौर जा माण्हू आहियूं सो असांखे आमतौर ते इहा शइ हूंदी आहे न जेका शइ चवे या डॉक्टर चवे इहो अमल कयो त पोइ उनजी छा असांजे डॉक्टरनि खे इन तरफ़ तवजो ॾियणु घुरिजे त जेका सुबुह जो टेबलेट या दवा खाइणी आहे त उहा चवे असीं फजर जी नमाज़ पढ़ी हीअ दवा खाई छॾियो ज़ोर जी नमाज़ पढ़ी विचों वक़्तु हीअ दवा खाई छॾियो इशा जी नमाज़ खां पोइ तव्हां डोज़ खाओ तव्हां सेट थी वेंदो छा तरीक़ेकार जेकॾहिं डॉक्टर इख़्तियारु कनि त हूंद बेनमाज़ी बि नमाज़ी छो त डॉक्टर जे चवण खे अॼु जे जो अहमियत

त चई छॾे साम्हूं वारे खे ख़बर आहे जे मुंहिंजी ॻाल्हि खे साम्हूं वारो अहमियत ॾींदो बिल ख़ुशि जेकी तव्हां मिसाल ॾिनी असांजे टॉपिक सां बिल्कुलु रिलेटेड आहे डॉक्टर जी मिसाल वठूं की डॉक्टर कंहिंखे तरक़ीब थो ॾियारे या कंहिंखे चए थो बाबा मेडिसन ते ज़ोर जी नमाज़ पढ़ी पोइ खाइणी अथई डॉक्टर जदीद साइंस जी तहक़ीक़ खे नमाज़ुनि ऐं सुनतुनि ते अमल करणु घुरिजे या अलाह तबारक जी, हुकुम जी जे, थी जे असल में हीअ त मतिलबु <coughs> साइंसी फ़वाइद या जिस्मानी फ़ाइदा या मुआशरदी फ़ाइदा असां इस्लाम जे हर हुकुम जे, जे पोयां असांखे इहे शयूं मिलंदियूं पर असांखे इहा शइ ॾिसण या इन शइ खे मयार ठाहिण जो हुकुमु नाहे या असां लाइ म्यारु इहो न आहे त हिन जा फ़ाइदा आहिनि असाला म्यार यो तो इन हुकुम अकबर। मुख्य फ़ायद नजर अच्छे या न अचे एक मिसाल पगन जो दौर पा सगोरा जिंदगी जैन दुन्य। फानी दुनिया में बजाहिर परदों करें वा तो मुख्तलिफ़ सब वाकया पढ़िया हूँ हजत उस्स्मान गनी जहा हजत अली जहाज अब्दुल्ला बिन उमर जहा आया कें वन के थोड़ा झुकया वरी घुमी आया मुस्कर ए सामू आया चाहन पुछ मुस्कुराया चे सी आयो वरी पुछो मुखा पान था, पुछो तो पुछ मुखा तू छो मुस्कुरा पे प्यारे नबी सुभान अल्लाह हजरत अली बारे में भी ये वाक हजरत उस्मान गनी के बारे में वाकयान ये उसे शख्सियत जैसे असा हद का था ना

त जंहिंमें राज़ी असांखे अलाह राज़ी उनजो रसूल सलाह राज़ी सो नाज़रीन असांजो प्रोग्राम जेको आहे उहो पुॼाणी ते पहुतो अॼोको प्रोग्राम सो असांजे हिन प्रोग्राम में कहिड़ी ॻाल्हि सुठी लॻी कहिड़ी शइ अञा सुठी थियणु घुरिजे असांजे प्रोग्राम में तव्हां छा राय ॾियणु चाहींदव महिरबानी कयो सिंध टी वी एच डी इस्लामिक लिखी करे यूट्यूब ते सर्च करियो उत्तर कमेंट्स दैर तो अैनल केब्सक्राइब कर उन जो भी प्रोग्राम अचे ना समझी सगो या क्ल समझ में ना या हिकड़ी गाल याद ता तो जे समझ में अचान या अलग अल्लाह जो हुकुम उनके रसूल सलमकुम यह तमाम वही गाल इन अेयर करेयर कह त भरपूर जितो अचर अल्लाह साहब के मिल्लाह की मिलन दो, रहमत से मुख्य पागा फरमाइ अस पूरे सिंध टीवी के इदारे के बिलखसूस रोशनी की वाट प्रोग्राम में जो प्रोड्यूसर को जो कोडिनेटर अस प्रोग्राम मैनेजर असानजो जो डायरेक्टर या कैमरामैन जैसे भी इसो वाता दा, में कदम है कदम जड़े भी तरीके से इसो तो, वरतौं अल्लाह की रहमत वसी आ सी भरपूर अजर धन नातखान आलिम होस्ट अल्लाह करीम आ समूरो सवाब शेयर करण वारे खे बि ओॾो ई मिलंदो जेतिरो हिननि खे मिलंदो छो त रब जी रहमत खुटण जी थो रही आहे तव्हां शेयर करियो तव्हां पंहिंजे यूट्यूब ते शेयर करियो उतां लिंक खणी फेसबुक ते शेयर करियो उतां लिंक खणी तव्हां पंहिंजे वाट्सऐप ते या वाट्सअप ग्रुपनि ते शेयर कयो तव्हांखे सवादु मिलंदो अजर मिलंदो ऐं इहा नेकी जी दावत आई इहा आम थींदी बुराई खां मन करणु इहे ॿई शयूं अलाह तबारक उन जे रसूल सलाह जो हुकुम आहे सभ खां पहिरीं तव्हां सभिनी जी महिरबानी तव्हां असांजो प्रोग्राम कंटिन्यू ॾिसो था मुसलसल ॾिसो था लखु थोरा अलाह पाकवां खे अवांजी अखिड़ियुनि खे शादो आबाद रखे अवांजे कननि खे सदाईं सरहो रखे हमेशह तव्हां आबाद रहो ख़ुशि रहो ऐं उनखां पोइ मां थोराए थो आहियां अलाह मां शाहज़ेब राजपर जो इंतिहा ई मसरूफ़ माण्हू वक़्तु कढी अचनि था प्रोग्राम में साईं तव्हांजी महिरबानी उनखां पोइ नसीराबाद शहर सां तालुक रखंदड़ शौकत अली कांधड़ो साहबु नात ख़ुआन जी महिरबानी जंहिं पंहिंजी क़ीमती वक़्त मां कुझु ॻाल्हियूं कढी असां प्रोग्राम में शिरकत कई ऐं मुंहिंजे मोकिलिणी खां पोइ इनशा तबारकाल नात बि पढ़ंदा तंहिंखां पोइ हिकिड़ी गुज़ारिश त सुभाणे साॻियो वक़्तु सुबुह जो छह वॻे सिंध टी वी चैनल हूंदो प्रोग्राम रोशनी जी वाटि हूंदो असांजे तव्हांजी नज़रुनि जी मुलाक़ात थींदी तेसीं ताईं पंहिंजे मेज़बान अबुल हसन अब्दुल ख़ालिक़ादरी खे इजाज़त ॾींदा अलाह वाही अॼु नूर ते पो बसरी पाए मोलामो किलो नूर ते पोस बसरी पाए मोलामो किलो वोह चहिरो टोए ज़ुल वला

यासीन जी सुर खिलणी शाह ठाहे मोला मोखिलियो नूर ते ही पोश बसरी पाए मोला मोखियो नूर ते ही पो बसिरी पाए मोला मोखियो मुद्द मुदासिर कथे मुजामिल वल असर कथे आब शर कि मुद्दा सिर क वल असर कथे आब शर इ अरसल ना कशाहिद ان अरसल न कशाहिद गाहे मोला मोकिलियो नूर ते ही पोश बसेरी पाए मोला मोखिल अज असा वटे पे जो दिल बर अज असा वटे पे जो दिल बर आहे मोला मोखिल नूरते ही पोश बशरी पाहे مولا मोखिलियो है नूर ते ई पोश बसरी पाए मोला मोखिलियो अॼु असांजे हाल ते मोला खे आयो रहां मोला खे आयो रह अॼु असांजे हाल ते मोला खे आयो रहमवा मोला खे आयो रहमवा जो असाडे अरशताही लाहे मोला मो खिलो नूरते ही पोष बशेरी पाए मोला मो खिलो अॼु असां वटि पंहिंजो दिलि भर अॼु असां पे जो दिल बर आहे नूर ते ही पोश बसेरी વાય મોલા મોખ લ્યો આવ તુઈ જો તુ અમે જો વાય ડોવલ સોફ જો વાય ડોવલ સોફ જો આવ તુઈ જો તુ અમે જો વાય ડોવલ સોફ જો वाहिदो वल सो फजो जियाँ कर वन जी वियाँ कर वन समू जाए मौला मो खिलो नूर ते पोष बशरी पाए मोला मो खिलो नूर ते पोश बशरी पाए मोला मो खिलो तेल सुर मो कराए ॿार जी सूरत करे ॿार जी सूरत करे तेल ऐं सुर मो कराए ॿार जी सूरत करे ॿार जी सूरत करे आमना जे घर अंदरि आमना जे घर अंदर चाहि मोला मोहल नूर ते पोश बशरी पाए मोला मोहल नूर ते पोश बशरी पाए مولا موکلو रहमत आलमी जे पोस में ए पी रही पोस में ए पी रही रहमत आलमी जे पोष में ए पी रही पोश में ए पी रही सारे आलम जे मथा सारे आलम जे मथा बरे साए मोला मो नूरते ही पोश बशरी पाए मोला मो किलो अज वटे पे जो दिल बर अज वटे पे जो दिल बल आह मोलामो किलियो नूर ते पौश बसरी पाए मो किलियों नूर ते पौश बशरी पाए मौलामो किलियों सब्सक्राइब करियो कर जो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी इस्लामिक ए वधिक अपडेट बेल आइकन ते क्लिक करियो